दिक्कत बा दिक्कत बा परेशानी बा आइल बड़ा वोट देवे की का करे आइल बड़ा खुद पच करे लाइन सीधा करो चलो चला सीधा करो सने भैया लात के वोट मारा तो हां लेकिन लात की बाजी मारल जो हमन एक एक तब का प्रचार दबा के भइल बा पैसा फेकाइल बा दारू फेकाइल बा कोनो चीज के कमी भइल बा का एकदम ए सार लोग बस के बतबा मुंह ना देखा 50 वाला दिले बन जमली तू कहां चल हम फोन पे दारू पे लाड़वा पे सब दियल जीते के तो हमनिए के बा जीतेगा अपन हमारा जिताएंगे देख बबुआ ऐसन बात बा हमनी के बढ़िया आदमी सीधा आदमी हमनी के कुछ करे के नहीं के जीवन हमनी के गरियावत तरसन चाहे कुछ भी करसन वो हनी से बोले के नहीं के जीतला के बाद जीवन ची करे के रहते हनी के तो ची कर लियसन ठीक बा तो नहीं खल नारा मारा सना पर मारो मोहरिया तान के मारो मोहरिया तान के बस हमारा प्रधान कैसा हो हमारा प्रधान देख ले भोसड़ी में के कितना बढ़ के बोलता सब बुझाते जैसे जीत जिया सब इनके भाव हो गेल बा भाव हो गेल बना दे जे पटक के मारा लागे मार दे गोली नहीं ना रह दे मर्डर है पुलिस हो अरे 5 गोली अभी ओई सरवा ढेर बोलता कारे क्या बोलता रे सिपाही तू जा हो जा राजा इलेक्शन ना छोड़ चल क्या ना करिया